चंदखुरी म कौशल्या महोत्सव के होइस समापन। जाने माने गायक कैलाश खेर के संग प्रदेश के कलाकार मन अपन प्रस्तुति से दर्शक मन के करिन मनोरंजन। रायपुर के तीर चंदखुरी म आयोजित माता कौशल्या महोत्सव संपन्न होगे। ये समापन समारोह म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मौजूद रहिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ ह भगवान राम के ननिहाल हवे, एकरे सेती इहां राम ला विशेष महत्व दे जाथे। राम ला छत्तीसगढ़ म भांचा माने जाथे, एकरे सेती इहां राम के विशेष महत्व हवे। आखिरी दिन म कतकोन लोक कलाकार मन अउ बम्बई ले आए कलाकार मन अपन प्रस्तुति दिन, जेला देखे बर, ओखर आनंद ले बर कतकोन दर्शक मन मौजूद रहिन। महोत्सव के आखिरी दिन पद्मश्री गायक कैलाश खेर ह अपन प्रस्तुति ले दर्शक मन के भरपूर मनोरंजन करिन। एकरे संगे संग मुख्यमंत्री किहिन के कैलाश खेर और दूसर गायक मन के प्रस्तुति ले कौशल्या माता महोत्सव के विशेष महत्व बाढ़ गे रिहिस हे। उनकर कहना रिहिस हे कि छत्तीसगढ़ म राम वनगमन पथ के नाम लेके राम के चिन्हारी ल इहां विशेष महत्व दे के प्रयास करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।